देख। माँ, आ गई। आ गई। कड़ जा थी? हाँ, कित्ते जाओ आओ, बस कड़ा जरूर मारना इस लुगाई ने। माँ की, मैं पूछूं तो हूँ, कित जा रहे थे आप? उनके सावित्री के छठी पर गीतां में जा रही थी। फिर अच्छा, अच्छी बात। के ल्याई माँ? के ल्याई? के बाट्या करै खाण का, वो ल्याई सूं। मैं तो दे दे। हाँ, तू खा ले, आग लागी रह सै तेरे, जीभ डक मारी जा सै, सब दिन सुरसी ए खाई जा। अरे नू बता, खाणा खाणा सीख्या है, किसे ने खुआणा भी सीख्या सै? माँ, मैं थारे खातर, थारे बेटे खातर ही काटूं। मैं इस पपीता की ना कहंदी, लोगां के छठी के गीतां में जाऊं, किसे के दिसोटण में जाऊं, मन्ने भी शर्म आण लागी लुगाइयां के ताने सुण सुण के। अक तू तो ले जा है, कदे डोंगे, कदे कटोरी, हैं? नू बता दे, तू कद बंटवाओगी? के जवाब दूं मैं उन्हें? फिर माँ, यो मेरा हाथ में है? किसी बात कहण लाग रहे हो तुम? ये तो भगवान के हाथ में बात है, जब देगा, जब देगा। हाँ, भगवान के हाथ में बात सै। देख, इस तरह के सुथरा मुंह तै कहण लाग रही सै, हैं? तेरा मुंह तो यो 24 घंटे चढ़्या रहे है, भगवान भी के करेगा? सच्चा मन तै प्रार्थना करे ना, तो यो जरूर गोद भर दे, फिर ना, तेरी तो नीत में खोट सै। आए माँ, किसी बात कहण लाग रही है? मैं के माँ बनना ना चाहती? मैं भी चाहूँ हूँ, मेरे भी एक बेटा चाहे बेटी हो जा, अर मैं भी खिलाऊँ। जै तू चाहवै ना, तो इब नै तो आंगण में बालक खेलदा पावै। मेरे छोरे के करम फूटणे थे, म्हारे धरी थी तू माथा में, बांझ किते की। आए माँ, तू सारी हाण बांझ के कचोत क्यों मारया करे? अच्छा, कचोत लागे तने? तो हैं? कचोत तो है माँ। गाल में कै लिकड़ूं ने, लुगाई बेरा के कह, आज का दिन बेरा नी किसा गुजरेगा। थारी उस बांझ के दर्शन हो गए थे। लुगाई तो कहवै, कहवै माँ, कम तै कम तन्ने तो सहारा बनना चाहिए। इब सारा डॉक्टरां कै हांड लिए, सारा धक्के खा लिए मेरे में। हाँ, बस ये रोण लाग जा, यो एक काम रह गया के सांझ सवेरे कोई देख ले, हैं? खांदी पींदी तो आराम तै रहोगी, अर बस किमे थोड़ी सी दो बात कह दे, रोण लाग जाएगी। नू बता, लुगाई का आदर जिद्दे होया करे, जिद औलाद हो। म्हारी भी वंश बेल चला दे, हाथ जोड़ूं तेरे आगे, अर के म्हारा पैंडा छोड़ दे फिर। पैंडा छोड़ दूं का के मतलब है माँ? कित जाऊंगी मैं? अर मेरे बाबू का तो इतना ब्योंत भी ना है, मन्नै दोबारा ब्याह दे। हाँ, दोबारा ब्याह दे। जब औलाद नहीं होगी तो आगले कितना धोखेंगे। अर तू छिकरी सै इस घर तै पहले ए, हैं? तो चली जा ने, किते कुआ झेरा है, देख ले। ओहो, कह रही ना, तो यार ले चाल पड़ी, ठा ले जा, काट दे, वो टिंगर खागा, और तेरा तो के बनेगा सुरसी का, खा खा के क्यूकर हो रही सै। सब दिन काट काट के फरूट, मेरी रोटी ना खांदी, मन्नै रोटी ना भांदी, रोटी कड़े तै भावैगी, जब ये खाण लाग रही तो। दिखै सै, और अंगूर भी, हे भगवान, मेरी खाण खाण की सै, इसनै मैं गिटाऊंगी। के बात होगी, इतनी उदास क्यां तै हो रही है? उदास भी ना हो, 24 घंटे माँ वे ताने मारी जा सै। तो यार, तन्नै बेरा सारी बातां का, फिर भी तू पलट के जवाब दे दिया कर। न्यू क्यूकर पलट के जवाब दे दूं, मैं तो सुण लूंगी, कोई बात ना, मन्नै तू भी आदत हो रही है। अर फिर थारे ती किमे कहवेगी ना, वा बात मेरे बर्दाश्त कोनी होवे। मन्नै लागे, माँ तै मन्नै ही बात करनी पड़ेगी। ना ना स्याणा, किसी बात कहण लाग रहे हो, तमने कोई बात ना करणी, कोई ना, थोड़े दिन में और बढ़िया ढाळ आदत हो जाएगी मन्नै, अर फिर मन्नै रंज भी ना आवेगा, सुण लूंगी। यार, तेरे कान देखूं ना, तो मेरा जी भी नू करे जा है। देख, इसके कितने चाह थे, अगर एक औलाद हो जांदी ना, तो कितनी खुश होंदी। कोई बात कोना, आप ही गोद ले लेते। तो गोद में मैं के नाटूं था, तैं मना करगी। फिर मैं मना तो करगी उस टाइम पे, पर इब माँ तै ही भी तो समझाणा पड़ेगा ना, क्यूकर न क्यूकर करके। तू टेंशन ना ले, माँ नै मैं मना लूंगा। अर रही बात, तेरे में तो कोई कमी सै कोनी, मेरे में है। अर मैं या चाहूँ हूँ, अगर तू मेरी बात मानै तो। कुछ कमी कोनी आप में, या एक बीमारी होया करे, अर किसे में भी हो सके या तो। मैं कोई बात कह दूँ, जै तू मानै तो? हाँ, हाँ, ओ आपकी ना मानूंगी, और किसकी मानूंगी? तू तेरा दूसरा ब्याह करा ले, तेरी जिंदगी तो नरक कोनी बनेगी। किसी बात कहण लाग रहे हो? मैं दूसरा ब्याह करवा लूं? पागल हो तम? मन्नै थारे तै आच्छा कुछ कोन्या। जीऊंगी थारी गेल तो मरूंगी भी थारी गेल। थारी गेल सात फेरे लेके आई हूँ और इस घर तै मेरी अर्थी ए जावेगी। फिर भी रेखा, तेरी अपनी एक जिंदगी है, तू उसनै क्यों खत्म करे है? मेरी अपनी जिंदगी कोनी, म्हारी दोनों की जिंदगी है और हम दोनों साथ में जीवांगे। किसी बात कहण लाग रहे हो? जब मेरे इसे किमे होता तो तम करवा लेते दूसरा ब्याह, तम छोड़ देते मन्नै? बताओ। के बताऊं यार, सारी हाण तू उदास बैठी रह ना, यो मेरे पै देख्या कोनी जा। मैं उदास ना बैठी रहती, मैं हंसती खेलती अपना काम लाग रही थी। आते ही पपीता काटूं थी अर माँ ना आड़ै आके न किसे के गीतां में जा रही होगी, घणी सुणा दी मेरे ते। के करूं? बाबू तै करणी पड़ेगी बात, वो ही समझा सकै माँ नै। अपणा बदमाना भी कोनी गी वा। ना ना, किसे तै किमे कहण की जरूरत ना है। फिर माँ न्यू कहेगी अक भीतर जाके छोरा सिखा दिया। तुम ऐसा कोई काम ना करो जिसतै माँ फिर तै गुस्सा होवे। ठीक सै फिर, मैं तेरी खातर ना बढ़िया सी चाय बणा के ल्याऊं हूँ। मैं बणा दूंगी चाय तै, बैठ जाओ आप। ना, तू रोज घर के काम करे है, आज मैं बणा के ल्याऊं तेरी खातर। ठीक है, थोड़ी पत्ती तेज कर लियो तै। ठीक सै। माँ नै जाण पटगी, फेर सुणावेगी। हाँ, सुणावेगी माँ। आपां क्यां नै सुणा थे। हे भगवान, सुण ले म्हारी भी किते सुणता हो तै। अब बेटा टूट जाएगी या। तेरी मम्मी की वो ना, उसने पकड़्या कर तू, उसने तोड़ दिया कर, मेरा नुकसान ना करया कर तू, हमेशा मेरा नुकसान करी जागी। आजा निशु, मेरे धोरै आजा। अच्छा, न्यू क्यूकर आजा, अपणे पापा तै प्यारी सै ना। आप दिखे बस आवे ही कोनी है। हाँ, तू राखू ए मैं सूं, तू राखै कोई सै? अच्छा, आप राखो, मैं ना राखती। के होया? बस थोड़ी बहुत देर खिला ली तो, ना पकड़िए छोरी नै, मैं यो काम कर ल्यूं, पकड़िए छोरी नै, मैं यो काम कर ल्यूं। है ना बेटा? न्यू ही है, मन को हूँ, मन्नै तो किते जाणे ना देंदी नै। जिद्द मैं कह्या करूँ, इस छोरी नै राखण लाग जा तू, ना कोई दिन मैं रो रो आड़ै। न्यू तो मेरे धोरै रहवै ना है। अच्छा निशु। दे ना, ले ले, मैं न्यू कहूँ ना बेइज्जती करावा कर तू बार बार मैं, ठीक है? जब मैं घर ना हूँ, जब ना लिए कर तू इसनै। आजा बेटी, थोड़ी बार आजा। हाँ, नाट जा बेटा। हाँ, ले ना, ले। मान गया मेरा बिट्टू। कति सेम आप बरगी बन गया तो। तो मेरे पै तो जाएगी। हाँ बेटा, मैं न्यू कहूँ था, चाचा बलवान के दिन उसका न्यूंदा रहा है, जलवा प्रोग्राम है जो उनका। अच्छा। याद होगा, तो चली जाइए टाइम पे, वो कुआ पूजण जा जिद। तो मैं एकली के करूंगी? गेल तो आपने भी चालना पड़ेगा। एक बात बता, न्यू कह मैं एकली के करूंगी जाके, और के मैं जाऊंगा? उड़ै काम तो लुगाइयां का हो कुआ पूजण पे। मैं ना जाऊं किते एकली। ठीक सै, छोड़ आऊंगा और बिठा ले आऊंगा शाम नै, फिर तो जाएगी। हाँ। ना कल नै अपणा छोरा होगा, जिद कुण आवैगा? 1 मिनट में न्यू कह देंगे, म्हारै ना पूछी तो हम इसके धोरै क्यूँ जावां, इनकै क्यूँ जावां। ये उलाहण आले काम ना कराया कर तू। और तेरे तै कितनी समझाऊं, कितनी समझाऊं, मैं धाप लिया। अकड़ जाएगी तो दादी बेटा प्लाट में जा रही है, आड़ै कोनी। हाँ। माँ नै देखा है, कई बार होगी इसनै। दिखी कोनी ना दादी, जिद इसका न्यू हो रह्या के बेरा ना कड़ै चली गई। आजा तो बेटा, चालांगे घेर में, चालांगे, तन्नै फिटा के ल्याऊंगा, आज दिखा के ल्याऊंगा बेटा घेर तन्नै, है ना? मैं न्यू कहूँ थी, ब्याणी चाल पड़ो। ब्याणी? के लेणा ब्याणी तै बता? बाजार में चाल पड़ां, इसके भी थोड़े बहुत कपड़े ले आवां और मेरे भी ले आवां। कोई ना, तो 2 दिन तो देख मन्नै टाइम कोनी श्याणी, फिर काढांगा टाइम और फिर ल्यावां, किमे पीसे भी तो करने पड़ेंगे, जस्ट पर सैलरी तो आई कोनी है मेरी। कई दिन हो गए। तन्नै बेरा 2 महीने तो रुकी रही सैलरी। कोई बात नहीं, बात तो ठीक है, लेकिन आपनै बेरा गाम में घणी महंगी मिले है। तो गाम में तै क्यां खातर लिया कर, तू मैं 70 बना रहे हो, गाम में तो मैं न्यू कहूँ तू चीजें ना लिया कर, मैं न्यू कहूँ पीसे तो लग गए इतने, और चीज नहीं आवे ढंग की। बाजार में 70 जगह तो देखै है, क्वालिटी अलग अलग मिले, ढंग की चीज ले आवे। मैं न्यू कहूँ ढंग की चीज ले आवे तो पीसे एक बार लग, और आड़ै पीसे भी लग, और कोई स्वाद भी नहीं चीज का। जब भी तो मन्नै कई दिन हो गए बाजार में जाए, तो मखा ब्याणी चाल पड़ांगे, ब्याणी तै ले आऊंगी सारा सामान। कोई ना, ठीक सै, मैं गाड़ी ले आऊंगा मोनू वाली, उसमें चाल पड़ांगे। दुखी कोनी होए ना, तन्नै बेरा गर्मी का यो मौसम, मोटरसाइकिल पर तो खराब माटी हो जाएगी अपनी। हाँ, फिर भीड़ भी तो है। भीड़ भी, और मेरे तो घणी चिंता भी मेरी बेटी की हो जाए या दुखी हो जाए बाइक पे, है ना बेटा? इब क्या ना इसकी स्कर्ट वाली ड्रेस ले आवांगे। स्कर्ट वाली? हाँ। वा क्यों है? छोटे छोटे बच्चे का अच्छी लागे करे, डंगरी वाली भी ले आवांगे। वो मन्नै कोनी बेरा, वो तेरी पसंद सै, के ल्यावे के ना ल्यावे। मैं तो अपनी गोज में तै तन्नै पीसे काढ के दे सकूं बस श्याणी। मन्नै देखी थी तो मन्नै अच्छी लगी थी, मखा के निशु खातर भी ले आवांगे। हाँ बेटा, नई ड्रेस पहरेगी, हाँ, नई ड्रेस। देख छोरी राजी होई, न्यू दिखदी नई ड्रेस का नाम लेंदी तो। तो राजी तो होएगी। आजा निशु, कई बार होगी बाबू। जा बेटा, मम्मी धोरै जा। आजा। जा रहा है। अरे जा रहा, मम्मी धोरै, अरे वाह, वाह। न्यू तो छोरी अपने पापा का कह्या मानै है, एक बार न्यू कही थी मन्नै, अक अपनी मम्मी धोरै चल्या जा, अट देणी तेरे धोरै आगी। आपका कह्या ना मानती, ये मेरे धोरै ही जाएगी। कोई बात कोनी ना। हमने मार्केट क्या भरानी थी वाली भरा। हाँ। राम राम चाचा। राम राम बेटा। एक बार घर नै चाल पड़ो, मेरे पापा बुलावै। तेरा पापा बुलावै, के काम हो गया? चल बेटा, चल लांगे तो। ठीक सै, आऊँ मैं, एक बार जा आऊँ, हैं? ठीक है। आजा बेटा। ओ जी बेबू। ताऊ राम राम। राम राम भाई संदीप। ठीक सै के? जमा ठीक भाई, तेरी सुणा। ताऊ, बस आ गया तेरे धोरै कोई काम है। अर तू ना नाना बण गया, अपणै वा बेबे कोनी, उसका छोरा होया है अर 20 दिन का हो गया। सुथरा काम कर दिया भाई, यो तो भगवान नै चोखी सुणी। हाँ, चोखी सुणी, पर मैं एक काम आया था। बोल भाई। ताऊ, 50 एक हजार रुपये देवण है। अर करड़ी वाए बात सै, जरूरत सै, क्यों सामान सुमान लेणा पीलिया का, अर घर नै इतना जुगाड़ कोनी। भाई, वो तो हाथ तंग चाल रहा संदीप, इतने इतने रुपये तो कोनी। हाँ ताऊ, एतवार नै पीलिया दे के आणा है, अर सामान भी ल्यावांगे आज। अर एक दो बार बूझी, उस पर बणे कोनी। ताई। हाँ। वो बेबे का छोरा आया। अरे, चलो बढ़िया बात होगी या तो भाई। अर छोरा आस करके आया सै, क्यां खातर नाटण लाग रहे हो पीस्यां नै? ना सै तो किसे पै ल्या के दे द्यो, अपणा घर में तो या खुशी आणी कोनी। यो के मतलब हुआ तेरा बोलण का? ठीक कहूँ फेर, इसमें गलत के सै? ताई। किसे की खुशी तो देख के खुश हो जाओ। कोई बात कोनी, इस घर में भी खुशी आवैगी, भगवान देणिया खुशी। आपां वह बस है, कितना जोर चला ल्यां, पर जोर अपणा चालै कोनी, सिर्फ भगवान जोर चलावैगा। देखो बेटा, यो भगवान भी कड़ै लुक रहा हमारा खातर तो, हम भी तरसां पोता पोती खातर। सब्र का फल मीठा होवै ताई। पर इसनै के बेरा, आप ही नै तो अपणी अपणी चिंता है, उसनै सबकी चिंता है। सबकी चिंता होगी इसनै, फेर म्हारी तो सै कोनी। क्यों? जितने भी आस पड़ोस में ब्याह होए थे, सबके पोता पोती खेले हैं। लुगाई सवेरा आंगली पकड़ के ले जा घुमाण नै, अर मेरा देख देख जी जले जा सै। सुणावै सै इसकी चिंता सै। अर दूर क्यों जा, इस आली बेबे नै देख ले, एक ए साल होया ब्याह नै, भगवान नै गोद भर दी नै। अरे सारी सुणेगा भगवान, इब बहू बूढ़ी ना होई है। हाँ, बस सहारा लाई जाया कर, किमे तो वा सै इसी है। फेर उसका हाथ में सै, तू गेली पड़ी रह सारी हाण। गेली पड़ण नै मेरे नै उसकै गोली मार दी? ए ताई, ये लुगाई है ना, ये भड़काण की हों बाहरली। क्यों न्यू सोचैं इनका घर में रोले माचैं, बहू की अर सासू की आपसरी में बणै नी, अर ताम तमाशा देखी जाओ, मजे ल्यो, किसे की नी सुणै, इस कान तै सुणै अर इस तै काढै। न्यू कह दे, सुणांगे सबकी, करांगे मन की। भाई, मन्नै तो कोनी मानता, भीतरले म्ह आग लागी रह सै 24 घंटे, पर के करूं, मेरा तो बस ए ना चालदा। होंगे तो हो जाएंगे, नहीं अनाथालय में ले आवांगे। हाँ, उड़ै तै लियाओ। ध्यान कौन है, किसका खून सै, उन्नै ल्या ल्या के पाल ल्यो आड़ै। आए ताई, देश पालण लाग रह्या है, न्यू बता, जै नहीं होंगे तो मजबूरी में ल्या के अर पालणा भी पड़ेगा अर अपणा नाम भी देणा पड़ेगा कि म्हारा बालक सै यो। अरे रहण दे भाई, शिक्षा देण नै मैं कोना ल्याऊं। बस मन्नै तो आस देख राखी सै, होंगे तो हो जाएंगे, ना फेर इस बहू का इलाज तो मैं ही बांधूंगी तसल्ली तै। के इलाज बांधेगी? क्यों घर में रोला करण लाग रही है तू? अच्छा, रोला भी मैं ही करूँ सूं, हैं? मैं ही गलत दिखूं, कहण लाग रही सूं तो। न्यू बता दे, जो मैं चाहूँ दादी बण जा अर तू दादा बण जा, तो के गलत चाहूँ घर में? ताऊ। उसके के बस की बात सै? ना, मेरा बस की बात सै, ठीक सै। यो छोरा किमे काम आया है ना, इस पर ध्यान दे ले, सुण ले। कम से कम दूसरे की खुशी देख के खुश हो ल्यो। सुणन तो कोन देंदी, ताने मारी जा सारी हाण तू। बहू नै कहूँ तो उसनै ताने लागै है, तन्नै भी कोन कह सकूं, और किसनै कह के आऊं मैं? ठीक सै भाई, मैं जाऊंगा बैंक में, कढ़ा के ल्या दूंगा, टेम पर दे दिए फेर। ताऊ, आज तारीख देख ले, इस्से तारीख नै रुपये दे दूंगा। एक महीने में उल्टे दे देगा? हाँ, और ब्याज भी दे दूंगा मैं, कोई दिक्कत कोनी। अरे ब्याज की जरूरत कोनी, छोरी का काम सै, ले जिए तू। दो चार दिन में सरसम बेच देंगे, और आढ़ती पर लेगी और तेरे दे देंगे। ठीक सै भाई, घंटा एक में आ जिए। ठीक सै तो ताऊ। संदीप बेटा, पीलिया पीलिया दिखाओ ना, जिद बेरा तो दे दिए मन्नै। कोना, मैं मेरी माँ ती कह दूंगा, मेरी ताई नै और कह आइए। ठीक सै बेटा। तन्नै जमा ए शर्म कोनी आंदी के? बाहर का आदमी आकर न्यू बोलण लग गया है। इसमें शर्म की कौन सी बात है? बाहरल्यां नै के बेरा कोनी, हैं? के कोनी दिखदी उन्नै? ठीक सै, तेरे गेल कौन माथा मारै? हाँ, मेरे गेल क्यां नै माथा मारै? कहंदी है, माथा मारणा दिख जा सै थमनै, बस हक की बात तो कहो है ना, मुंह कै चेपी लगा ली थारे खातर। तो मैं एक बात बोलूँ, तू चार बोलण लग रही है। भाई, तू भी कई दिनां में आया। के करां भाई, घर तै लिकड़े कोन पांदे, कदे खेत में ले, कदे किम्मी ले। वा बात तो सही है। मैं न्यू कहूँ थी, रोटी बना दूँ? ईब तो चाय प्याई है, ईब रोटी खाई जाएंगे। इसा ए शरीर बच रहा है आजकल, चाय पी पी के ओध लिए। तो फिर के बात होगी, रोटी तो खा लिए। रोटी खावांगे तो टेम तै खावांगे, थोड़ी घंटा दो घंटा पाछै खा लेंगे। चाह के वो लगते हाथ खाई कोनी। क्यां पूछे? राम। राम राम जी, राम राम। क्यां पूछे? बस आपने देखे जिद्दे आए, चाह पी है। अच्छा, ये न्यू कहा रोटी खुआ दूँ। अरे रुक जा। बैठ जा, बैठ जा। इतना भी ठीक कोनी मैं ऊपर ऊपर। ना, वो तो ठीक सै, मैं तो आड़े जा रहा था रणधीर होर कने, उड़े बैठे थे, बातचीत करण लाग रहे थे खेती बाड़ी के बारे में। मैं तो आग हो गयो, होका भर ल्यावां, मैं तो आग होका टेकण खातर आया, तम भी स्यामी बैठे दिखे, मैं यो कोई मका टपक्या। फिर मैं तो फेट लिया। काढ़े कुड्डे कोनी गेहूं गेहूं? हैं? ना, इब तो रह रहे हैं 5-7 किल्ले के और। मैं तो निखराम होके आया हूँ, तूड़ी ताड़ी भीतर लगा लो। फर्क यो है ना, थारे कने फसल खेती बाड़ी जो है, थोड़ी टाइम तै आ जा है, टाइम तै बुहारा हो है। और म्हारी साइड हो लेट, तो लेट तो लावणी आवेगी ना, इस बात ने समझो तो। तो रोटी राटी बना दे, रोटी राटी तो खुआओगी बे। नाटै रोटी बे। 2 घंटे पाछे खा ले, मान्या कर। चलो कोई ना, और 2 घंटे डट के आराम कर लियो, रेस्ट कर लियो। हाँ, पाछे उसे टाइम पे बता दे, दो रोटी सारी खा। नहीं मिले हैं टाइम टाइम। तो के कहना चाहो हो? मैं तो कुछ कहना कहना चाहता। अच्छा मन्ने बताओ, और मम्मी पापा ठीक सैं, राजी खुशी? सब मजे में। अच्छा, और वो उसका बताओ था, अपना चाचा का वो जो केस सा लाग रहा था, वो उलझेड़ा हो रहा था। वो चल रहा है, इतना जल्दी थोड़ी रुपये लाग गए आजकल। पुलिस वाले कड़ै सुलझेगा, पुलिस वाले धोरै जाओ, वो किमी दी भाई खर्चा। तेरे काम कर ले, एक के तो फिर इस तो सीधी बात कर ले ना उनतै, अक भाई तम थारी छोरी रखो, और हम हमारा दूसरा ब्याह लेंगे, किमे ले दे के मानने, किमे पीसे दे दे उनने, क्योंकि रोज के रोज कोर्ट के चक्कर काटो। हम ही तो तैयार सां फैसला करण में, लेकिन उनके घर आले बहू के न्यू कहें, नाक तै लीक कढ़वावांगे, वो कढ़वा देंगे नाक तै लीक। खराब माटी उनकी होनी, खराब माटी म्हारी। कोई ना, अगले ने या जिद्दी पकड़ राखी है। न्यू कह भाई तम थारली करो, तम चालो आगे आगे और हम चालां तेरा पीछे पीछे। कोनी है? जाना पड़ा। हाँ। पीछे पीछे तो। फिर एक बात बताओ, ये इतने दिन में चक्कर मारो, आप तो जमा ए भूल जाओ। अब भूलदे कोनी, उरा आ तो गया, 2-3 महीने पहले आया था, और बरली का 1.5 साल हो गए। उसका घर का बारणा भी कोनी देख्या, चेंज तो नहीं हो गया कदे। अच्छा, मैं न्यू कहूँ जै न्यू ए रह गए ने, तो अपने भाणा घर जाओगे भूल, फिर भात नूंदण आओगे, क्या होया करो, भात भरण खातर, हाँ, भात भरण आओगे, जिद आड़ै गाम में पूछदे हांडोगे, घर ना पाओगा ने, 12-6 महीने में चक्कर मारदे रहा करो। ताम ही कद सी आ गए? ताम ही कद आए? हम तो थारली भाणज जावै सै, इसने लेण खातर आई वो जावां, 6 महीने भीतर दो चक्कर मार सका करके बता। पर रहण दे, तै तो कदे दिख्या कोनी, या जरूर आवे है। अब कह दी के ने, इब रिश्तेदार आपने बेरा है, नौकरी दौकरी लागे बच्चा, काम धाम लागे बच्चा, इसा टाइम मिला है, हैं? और रही खही किमे एक छोटा एक फैक्ट्री सी लगाण की जी में है, जो थोड़ा कामयाब हो गया, जब मिल गए तो। ये गर्मियां सीजन आ गया, इस सीजन में तो ले कोनी ना काम जुड़ा ना भाई, अगला सीजन तीन शुरू कर देंगे। रिस्क तो हर एक चीज में है, लेगी बाबा नाम लेगी। हाँ, ये ऊपरले पंखे हैं, ये बनाया करांगे, और एक कूलर कालर, ये दो तीन आइटम्स हैं इनके। ये तो मौका पड़ा फिर गर्मी टाइम, जाड्डा में कौन खरीदेगा हमने? जाड्डा में खरीदत कोनी, 1 मिनट में थोड़ी काम शुरू हो जाएगा, कच्चा माल भी ले गेरना पड़ेगा, मिस्त्री भी ढूंढने पड़ेंगे, सारी चीज करना। न्यू अगले गर्मी दी चालू कर दूंगा, लागूंगा सीधे तो अगली गर्मी दी काम बनेगा। बहुत अच्छा। आ जाओ भीतर ने, एसी में बैठांगे, उड़ै आड़ै गर्मी हो रही है, आ जाओ। इतनी गर्मी। हाँ, तू बनाना शेक बना ले, ले आया होगा यो। हाँ, तू बना ले, उन्ने का होता गेर की एक गिलास का मैं दो केले। और ताई, कित बड़ रही है? ए हाँ, मन्नू, आ जा बेटा। कड़े काम लाग रही थी के? ये काम में लाग रही थी। अच्छा, बहू कित गई थारी? बहू तो आड़े ही सै। एक ये बेचण, ये भी कदे बर्तन और कदे किमी, सब दिन चक्कर काटे जा। इनका तो ये सांग सै। मैं किमे काम आई थी। हाँ, तो बोल बेटी, के काम आई थी? न्यू कहूँ थी, म्हारा पीलिया देखण आ जाइयो। अच्छा, पीलिया देख के आओगे? हाँ, पीलिया देख के आओ। भाई नहीं हो रहा है। हाँ, बेरा सै बेटी इस बात का तो। के नाम है, म्हारा बरग्या का तो तू आ जावे है। थम कद गवाओ हो रे? कटोरी कटोरी लिया म्हारे घर तै तो, तू भी गवा ले कदे। ए बेटी, वाए बात सै, मेरी पार बस आवे तो सांझ पहली थाली बजा दूं मैं तो आंगण में, और सब ने बुलाऊं कटोरी के, मैं तो परांत बांटूं। फिर करूं के, बेरा कोनी कड़े। के बात होगी? के बात होगी, हैं? बेरा कोनी भगवान म्हारा ओड़ का तो कड़ै लुक रह्या सै, हैं? सबका इसका साथ किया अड़े के, दो दो बालक हो रहे सै, हमें मुंह कानी देखे जावां सां, और दुनिया के ताने सुनी जावां सां। कर कोई ना ताई, मैंने और भी जगह जाना है, कई वार लाग जाए तेरे रामायण सुनती सुनती ने, ठीक सै? ए रामायण ना कर, और मैं तन्ने कहूँ, न्यू बता, तेरी ना, इब तो ठीक सै, वो हो गया था, बीमार हो रही थी, मोती झारा लिकड़ गया था। अच्छा। फिर दिखा के ले आए थे। फिर उड़ै झाड़ा झूड़ा। ले, वो रामफल की बहू झाड़ा लगवा के आई थी। हाँ ना, उड़े तो कोन गए। किमे दुजाना सी गए थे, उड़े झाड़ा झूड़ा बढ़िया लगावें हैं, बतावें थे। अच्छा। उड़े दिखा ले आए थे। चलो, ठीक करया बेटी। न्यू कहा करें, यो तो है ना ठबकोड़ा, जमा भुंडा है, हाँ। हाड्डां ने फोड़ गेरा सै कती। जमा ए। ठीक सै, जाऊँ हूँ मैं तो, और जगह भी जाणा है। कर ले काम तू। ठीक सै बेटी, आ जाएंगे ले। देख, सबकी सुन। देख ले छोरी, बात की बात, क्यूकर कह के चली गई। फिर लोग तो भाई कहवेंगे, किसका कसूर सै? मेरी ए किस्मत में फोड़े लिख राखे सैं, बेरा कोनी कद मुँह माथा देखूंगी पोते पोतियां का। बाबू। माँ का मन का मैल साफ करवा दे। के हो गया? के कहणा चाहो तू? थमने बेरा कोनी घर में के चाल रहा है? वो तो मन्ने बेरा सारा। फिर अगली मानदी तो कोनी, मैं के करूं भाई? नू बताओ ना, बाळक तो ऊपर आळे की मर्जी तै होंगे, नू तो होणे कोनी। अगली के समझ में तो कोनी आंदा। मन्ने गाँव में सारी ढाळ हाथ जोड़ के समझा ली। अरे या कोई जरूरी थोड़ी है कि कमी उसमें है, कमी मेरे में भी तो हो सके है। भाई, डॉक्टर के दिखा ल्यो भाई, और के बता सकूं मैं तो। कमी कमी की मैं ना करे, किसे की 100 रुपया, तो 2 साल में होए, किसे का आंधी हो जाए, किसे का 10 साल में भी होंदे देखे हम। बाबू, वा रोंदी रहे, मेरे पै कोनी देखी जांदी। अर माँ सारा दिन उसने सुणाए जा, के बात, वो भाज के आ रही है? ठीक है बेटा, या तो जितनी बूढ़ी होंदी जा ना, उतना ही दिमाग खराब होंदा जा इसका तो। मैं हटा दूंगा, फिर तेरे बरगे मन्ने कहेंगे, बुढ़ापे में शर्म नहीं आंदी तने। अर मैं घर छोड़ के चला गया, फिर के कहेंगे बाबू तने? इसा काम क्यों करे भाई, मेरी तो कोनी मानदी। तू समझा ले, तू तो उसकी औलाद सै, तेरी तो मानेगी। कोनी मानदी, मन्ने भी खरी खोटी सुणावे सै। नू कहे, तेरा दूसरा ब्याह करूंगी। नू बता, मन्ने दूसरा ब्याह कर लिया, या किसके लागेगी? जै फिर भी बाळक ना होए, फिर? या तो आसानी तै कह दे है, दूसरे ब्याह लोहे धरे हैं के? आजकल एक बार ब्याह कोनी होंदा। अर थमने नू बेरा, मेरा ब्याह तो बड़ी मुश्किल तै होया था। भाई डिम्पल, मेरा तो किम्मे समझ नहीं आंदा। तू किम्मे करे वो कर ले, अगली ने समझा ले। मैं इब बांगड़े ठाऊंगा सीधा। ठीक सै बाबू, थारे समझाए समझ सके है, मेरे तो नहीं। ए, मैं उनके गीतां में जाऊं सूं। माँ, गीतां में तो पाछे जाइए, वो चाह बना दी, चाह पी के चले जाओ ए। रहण दे, पी राखी सै चाह, ओड़े पी लूंगी मैं तो। माँ, किसी बात कहण लाग रही, मन्ने तो बनाई थी इब, और टाइम हो रहा चाह का, और पी जाती। मन्ने कह दी रे, कोनी पीणी मन्ने चाह। हाँ, तेरे हाथ की चाह पी के ने पूरा दिन खराब जा सै। कोई बार तो शांति तै रह लेण दिया कर मन्ने, मनहूस किते की। माँ, मेरे हाथ का मतलब के है? क्यों, तन्ने ना बेरा मतलब के है, हैं? इतनी अनजान भी ना बण्या करे। क्यों रोला कर रही है? मतलब वाली। रोला के कर रही हूँ? क्यां तै मनहूस सै? इसका हाथ की रोटी कोन खांदी, अक पाणी कोन पींदी? मजबूरी सै मेरी, करूँ के? घर में रहगी, किते जांदी भी कोनी, मर्रे भी कोनी है, कट जा रान तो इसकी। फालतू बोलने की जरूरत नहीं है बहू ती। अच्छा, फालतू भी मैं ए बोलूँ सूं, हैं? न्यू बता, क्या है कर्म की कोनी, क्या करूँ इसका? म्हारी वंश बेल ना चलावेगी, तो बता, के काम आई है? चुप हो जाइए। चुप हो जाइए। अच्छा, चुप भी मैं हो जाऊं, इसने ना कहियो किमे भी। इसका कसूर के है? बेरा ना बाबू, मेरी माँ ने तो मेरा ही कसूर देखी जा सै। मन्ने इसा के कर दिया, जड़ै कहो उड़ै दवाई गोली भी लेण लाग रही हूँ मैं तो, ज्यूकर कहो न्यू चालण भी लाग रही, और के करूँ? हमने सै ना इस घर का वारिस दे दे, और किमे ना चाहिए मन्ने तेरे पे, वो तू दे कोनी सके। बस। बावली हो रही है के? हाँ, बावली हो रही सूं मैं, माँ की ममता में। मैं भी चाहूँ इस घर में पोता पोती खेले, इस घर का वारिस हो, आगे बढ़े वंश बेल म्हारी। तू कोनी चाहता के? अरे कुकर देगा भगवान तने वारिस? बिराणी जाई ने रुवाण लाग रही रोज की रोज। इसकी आत्मा कोनी सेधेगी के तने? शर्म कर ले, मेरा हाथ उठ गया ना, फिर रोवेगी तावली ए। हाँ, इब या ए कसर रह रही है बुढ़ापे में हाथ ठाण की, और इस मनहूस खातर वो काम भी कर दोगे, बेरा मन्ने जचा सै। तू जा, कित जाणा तने, मेरा माथा ना खावे। माथा घणा है ना थारा खाण नै, और तेरा हिसाब किताब तो मत करूंगी मैं, या आई डट जा। तू बोल के दिखाइए बहू नै काल। सिर पे बैठा ले बहू नै, मंडासा मार के ना हो रे। चली जा तू। डिम्पल है, राम राम भाई। अरे राम राम तो ले ले, इसा सुन्ना होया बैठा। डिम्पल है। हाँ भाई। राम राम। राम राम। अब बोले भी कोना, कती सुन्ना होया बैठा, के बात है? अरे बात के होती यार, घर में घणी ए भड़क रहा है। मैं सोचा चल बाहर ने जाके बैठ जावां थोड़ी देर। फेर न्यू किसे बारणे आगे बैठे तो भड़क कम हो जाएगी भाई। तो के करूँ, तू ही बता यार, इब नू बता, टाबर होणे होंगे जद होगा यार। इसमें उसका के कसूर है? मेरी माँ सारा दिन कांस रखे है। फिर एक बात बता भाई, तेरे हाथ में ना, ना तेरी माँ के हाथ में। भाई औलाद तो कर्मा की हो है, भगवान के हाथ में है। जब भगवान सुनेगा, जब होगा, इसमें कलेश की कौन सी बात आगी? अरे तू मेरा पक्का दोस्त है, सारी बात तेरे गेले शेयर कर सकूँ हूँ। जा तो तेरे ते एक बात बतानी है यार। बता। बालक उसका कोनी हो। क्यों? मेरे में कमी है यार। इब तू नू बता, या बात मैं घर के आगे कुकर बताऊं, अगली नाटा है। नू कह तन्ने सुनाऊंगे फिर। डिम्पल, भाई बात तो या घणी गहरी है, अगर सोचा जा तो। अर भाई डर भी सा चलाए है, घर क्यां तै बताओ क्यूकर। अरे भाभी म्हारी समझदार है, जब वा तेरे पै आंगली ना उठण दे रही, सारी बुराई खुद पे ले रही है। पर तू चिंता ना करे, अंधेरी रात के बाद सवेरा जरूर आया करे, हर एक दुख के बाद सुख आओगा। अगर भगवान में भरोसा रखे है ना, एक तो रोज हर मिनट हर घड़ी उस भगवान ने याद कर। और आजकल मेडिकल साइंस ने भी बहुत तरक्की कर ली है, इस चीज़ का इलाज है। मेरा दोस्त है एक डॉक्टर, मैं उससे फ़ोन करूँगा, बात करूँगा, तू उससे मिल आइए, तेरा 100% समाधान होगा भाई। इलाज है भाई इस चीज़ का? बिल्कुल है भाई। भाई यार, तू बात कर यार किसे डॉक्टर तै। डॉक्टर तै भी बात करूँगा, और डॉक्टर तै बात करण तै पहले जो काम मन्ने तेरे तै कही है ना, उस भगवान ने मत भूल। ठीक सै भाई, भगवान तो याद राखणा ही पड़े है। तन्ने बेरा है, जिसमें इतनी माड़ी बण जा ना, वो के भगवान ने भूल्या करे? भूलिए ना भाई, क्योंकि इंसान इतना स्वार्थी हो रहा है आज के टाइम में। अगर जब माड़ा हा दुख पड़ जा है तो भगवान दिखे है, थोड़े से सोले दिन आ जाओ, माड़ा हा सुख का सांस आ जाओ, भगवान ने सब तै पहले भूले हैं। और जब दुख में भी याद करा जा ना भगवान, सुख में याद करा जा तो दुख कोनी आवे। ठीक है भाई, चल तू करिए बात भाई, जब बन जा बात तो भी करूँगा और सांझ ने काली स्कॉर्पियो में बैठा तन्ने लेके भी चल पड़ूंगा। हाँ मौसी, बता क्या खातर बुलाया? भाई, न्यू बुलाया सै, इस तेरी बेबे ने ले जा, क्यां ही कर्म की कोनी आ। मौसी, ले जा, न्यू किस तरह? हाँ, तो सूखा पेड़ सै, इसका फल लागे ना, को छाया दे। मौसी, मुंह संभाल के बात कर ले, भैंस कोन बेच राखी थी थारे ती ले जा, ब्याह की भेज राखी है। तो ब्याह की भेज राखी ना, तो बहू क्यां खातर ल्या हाँ, वो तन्ने भी बेरा होगा। जब म्हारे घर की वंश बेल ए ना चलाओगी, तो म्हारे के काम सै या? मौसी, ले जांगा, इब्बे ले जांगा। अर गर्दन तार के ले जांगा। न्यू बता, मेरी भाण गैर चालै है? कोई और कुछ खोट है इसमें? तू ले जा। खोट सब तै बड़ा यो ए सै। बता। बांझ सै या, बालक कोनी होंदे। तन्ने इस पै आंगली ठा दी, कदे अपना छोरा कान देख्या है? उसमें कमी पाओगी कि नहीं पाओगी? मेरे छोरा में के कमी सै? हैं? दिखाया है के? भगवान बन गई पे, दूसरे में कमी काढण लागी। भगवान कोनी। ठीक सै, फिर मेरा छोरा में कोई कमी कोनी, मेरा छोरा पै आंगली ठाण की कोई जरूरत कोनी। लग गई ना बेबे का हिमाती। लगी होगी आग, हिमाती का जिगरा कोनी, तू कह ना, मेरे भी कालजा में लागे है, लेकिन फिर भी हिसाब तै बोलूं हूँ। इसका कोनी समझ में आवे भाई, इसने तो एक रट पकड़ रखी है बस, बालक, बालक, बालक। तो ठीक कहूँ हूँ। दूसरी आ जाएगी, उसका नहीं होए, फिर कौन सा कुआं पड़ेगी? हाँ, बस यही प्रार्थना करियो, दूसरी आ जाएगी, उसका ना होंगे तो। माँ, इसका भी दिल है, समझण की कोशिश करया कर। समझ रही सूं, रहण दे, चुप रह तू। इसका हिमाती बण्या रही है, तन्ने कोनी दिखे। तो तन्ने के बेरा इसमें कमी है कि और किसे में? तू भी या बात कहण लाग रहा है, कमी इसमें सै, मन्ने दिखण लाग रही, मन्ने क्या समझाओ, तेरी माँ सूं मैं। भाई, या लुगाई तो किसे नै कोनी बोलण दे। मौसा, थारा घर, तमने सुलटाणी पड़ेगी। अर रही मौसी ले जाण आली बात, नू कोई आपकी छोरी नै कोनी ले जा, या बात समझ लिए। ना भाई, कोई बात कोनी, चालूंगी मैं तेरी गेल। क्यों जाओगी? मेरा हाड़े के रह रहा है? कुछ ना रह रहा। दिन रात कोसे जा माँ मन्ने। अर कोई बात ना, माँ ने कोई दूसरी छोरी पसंद कर राखी होगी, उसने ले आओगी। चल भाई। तै चली जाएगी, फिर मेरा क्या होगा? के होगा? दोबारा ब्याह दूंगी। ब्याह मैं कोनी कराऊं माँ। क्यों? तन्नै सच्ची बात सुणनी है? हाँ तो सच्ची ए बात बता दे, के बात सै? सुणनी सै, घुमाण लाग रहा, बता नै, एक जोटा हो गया। किम्मे कोन्या, साची बात, कुछ कोन्या। तू चुप रह, तेरी वजह तै आज ती चुप था मैं, समझी? अरे बात के सै? किम्मे कोन्या बाबू, क्यों सुनिए तो ये ज्यादा। बाबू, बात या है, कमी इसमें कोनी, कमी मेरे में है। मैं बाप कोनी बण सकता। या छिपाण पे छिपाण पे लाग रही है, माँ का समझ में नहीं आती। के कहण लाग रहा तू? सही कहण लाग रहा हूँ। मार दे धक्के इसके, काढ दे घर तै, तेरा छोरा है। ना, या थोड़ी हो सकै है अक मेरे छोरा में कमी है। मौसा, किस तरह हो जाए? ये तो मौसी का जामोड़ा है, रग रग जाणै है। डॉक्टर का चेक कराण गया था ना, जद इसमें कमी कोनी बताई, मेरे में बताई थी। या तो भले घरां की बहू सै। तेरे में? हाँ, थारी इज्जत करण लाग रही इतने दिन तै, उब तक कोनी करी इसने। कोई इसी उसी होंदी ना, उसे दिन घर छोड़ के चली जांदी। इसकी कमी नै आप सहण लाग रही है, कितने ताने सहे इसने। ठीक कहो स्याणा, या बात तो मन्नै कदे सोची ही ना थी। अक छोरा में भी कमी हो सकै है, अर मैं तो इसनै कदे सूखा टूक भी ना खाण दिया करदी। पाणी पींदी नै भी बेचारी नै हाथ में तै गिलास खोस लिया करती। फिर रे बावली, तन्नै तो इसके पाँ धो के पीणे चाहिए। ठीक कहो। बहू का रूप में लक्ष्मी आ रही है घर में। रेखा, बेटा, मेरे पै गलती होगी। ना माँ, ये आदमी आशीर्वाद देण तै ही है, जोड़ण तै ही कोन्या। क्यों मन्नै शर्मिंदा करण लाग रहे हो? बेटा, काम तो मन्नै इसे कर राखे शर्मिंदा होण के, अर मैं तो माफ करण के भी लायक कोनी हूँ, तो तेरा उसका तो मन्नै माफ कर। इब मैं इस घर में कोनी रहूं, न्यारा हूं। ना, बात ना करे। देख, मानूं मेरे पे गलती होगी, गलती के पाप ए हो गया। फिर है ना, इब मैं थमने कित्ते ना जाण दूं। अर बेटी, रही औलाद की बात, तो हम मन्नै अनाथ आश्रम में तो ले आवांगे। ना माँ, कित्ते ना जाओ। तम मन्नै छोड़ के ना जाइयो रे। ना माँ, क्यों चिंता करण लाग रही है? कित्ते भी ना जावां हम। अर न्यू माड़ा मन मत ना करे। अर म्हारा हाथ जोड़ के क्यों हमने शर्मिंदा करे? हम तो बालक सां थारे। अर तेरी जगह पर कोई और होता या फिर मैं होती, मैं भी यही बात कहूँ। देख ले, कोड बड़ा दिल है बहू का। ठीक हो, यो तो इसका बड़कपन है, उम्र में छोटी होती, इतनी समझदारी की बात करी, अर यो घर बसा बसाया राख लिया। मौसी, इब तो कालजा का लगा ले, इतनी तो दूर कर राखी थी। ठीक है।